జగిత్యాల జిల్లా మల్యాల మండలం కొండగట్టు అంజనను గురువారం మాజీ మంత్రి సిద్దిపేట ఎమ్మెల్యే తన్నీర్ హరీష్ రావు కొండగట్టును దర్శించుకుని ప్రత్యేక పూజలు నిర్వహించారు. ఈ సందర్భంగా ఆలయ అర్చకులు ఆయనకు స్వామివారి శేషవస్త్రంతో ఆశీర్వచనం చేసి తీర్థ ప్రసాద వితరణ చేశారు. హరీష్ రావు వెంట చెప్పుదండి మాజీ ఎమ్మెల్యే సుంకె రవిశంకర్ తదితరులు ఉన్నారు. अच्युताय नमः गोविंदाय नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम विक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम सुंदराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम शंकरजनाय नमः ओम लक्ष्मीनाय नमः ओम अच्युताय नमः ओम नवोक्षदाय नमः ओम नरसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वेन्द्राय नमः ओम हरिये नमः ओम परब्रह्मणे नमः ओम प्रत्याहमेव पुत्रर्षि कुर्मो देवतास्पदन्तदा आदने विनियोगणन्तादनाय नमः गणपति परब्रह्मणि सर्व निवारणा आंजनेय स्वामी देवता संपूर्ण मम शरीरोत्पन्नस्य मानानां वाता पित्तकपतनिवाचनात्मास्य सुलक्षणदात्यादिरोगाणां सम्मूलविवेचनद्वारक्षीणारोग्य शरीरभूतायैश्वर्यावृत्तिशक्तिपराजया ज्ञानकाङ्गा सिद्ध्यर्थं परमन्त्र परयन्त्र परतन्त्र परविद्या विनाशनार्थं आयुरारोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थं राजद्वारे राजगृहे अनुकूलसिद्ध्यर्थं श्री कुण्डगट्टु आञ्जनेय स्वामी देवता प्रीत्यर्थं प्रातःकाल आरतिपूजनाख्यं कर्म करिष्ये। ओम नमो भगवते विचित्रवीरन्मते प्रलयकालानर्वज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अन्तरीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्यदानवयक्षरक्षो गणग्रवन्दनाय भूतग्रवन्दनाय प्रेतग्रवन्दनाय विजातग्रवन्दनाय शाकिनीग्रवन्दनाय कागिनीकामिनीग्रवन्दनाय ब्रह्मग्रवन्दनाय ब्रह्मराक्षसग्रवन्दनाय चोरग्रवन्दनाय मारीग्रवन्दनाय येहि मम हृदये प्रवेशया स्फुर सच्चन्मदया व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लङ्का प्रासादभञ्जन आमुखमेव शमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानां वशमानय श्रीं ह्रीं क्लीं श्रीनामाकर्षया प्रत्यया शत्रून्मद्धगमर्धगमार्गमार्ग चूर्णय ठेके श्रीरामचन्द्राज्ञा मम कारिद्धिं गुरु ओम ह्राम ह्रीं भूम हरैं ह्रों ब्रह्मस्वाहा जित्तविरमान् ममातं शत्रून् भस्मं कुरु हरं पट्ट ओम मंगल प्रेतग्रवन्दनाय पिताग्रवन्दनाय कागिनीग्रवन्दनाय कामिनीग्रवन्दनाय ब्रह्मग्रवन्दनाय ब्रह्मराक्षसग्रवन्दनाय चोरग्रवन्दनाय मारीग्रवन्दनाय येहि आगच्छावेजया
मम हृदये प्रवेशय स्फुर सत्यङ्गदय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लङ्का प्रासादबन्धन आमुखमेव शमानय क्लीं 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 हरिं